कबे से कहत नहीं ग्रह के टाइम हो गई अभी खानी लेके आवत हाली पानी लाते नहीं हाली मिलाव ग्रह के टाइम हो गई जल्दी मिलाइए फेटी बॉडी काड़ा सब फूलिए है। अरे तेरी बहन के अभी लेके आवत है पानी कब से गाँव की हमारा अब आवल चाहता झूठा हम रोड पर से कबे से देखत रही हम चमकीली में ना लेके बोतल में लेके आइए पकड़ा जाए ये चलते ले लिए ठंडा कोई देखी तो कोई ठंडा ले जाता पिए के तो कोई खेत उत कोई के लेके डाला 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 ग्रह का टाइम हो गई लगी मिलाव जल्दी मिलावे तो सब हमरा बहुत बड़ी महकत काला बार क्या आओ पानी काट डाल देंगे पानी लागे पड़ी ना रहे दे ना तो छुछुन हो कुछ कम हो तो कैसे कल गहकियो ना तो गहकियो भागे लगे ठीक है कह थोड़ा एक पैक चीख ल फेट ले काल कहनी कि काल नाफा कम भरे है ना आज पानी ज्यादा मिला दो। अरे पानी बेसी बा तो पैसा कम ऐसे हो जाता है। अरे पानी बेसी बा एक गिलास थोड़ा सा चीख ले ही रे ठीक बा एकदम माल एकदम सही बनल बा एकदम उतरल बा सही एकदम एक नंबर माल उतरल बा। अब ठीक बा ग्राहक कहियन ठीक ना अब सब गिलास आवत हो। अरे देख देख ओने ना जो ये जे आवे दे ए मंगरू मंगरू रे अरे आओ ए बेरा बहु ए बनैले है दे तो तनी बैठा आराम ले बैठा तनका देखी ते हम कैसन काल तो पांच छुर रहू। अच्छा तो ए बेरा माल चीख के देखा तो दूसरा पुरान गवाकी बानी हम ला चीखा माप चीख के बताओ क्वेश्चन बा। अच्छा रो हम पी के चढ़ाई करत हई पिया। अरे तोर माल तो बड़ी बढ़िया बा दे तो एक बोतल दे दा दे एक बोतल देख बुढ़वा के एक बोतल पियो बता दो ना। हाँ पैसा 100 रुपए बोतल बा ठीक बा तो हम पी के देखी तनका कैसन बा। भाई जान पीले मन देवले पीले पीले ले हम पियो तने दे तने सही का अब हम पियो तने जोन रे होने दे ग्राहक के अरे आई कने बैठले कोची अरे बड़ा बढ़िया तोरे मेरा माल बरे रे मंगरुआ वो अरे कुछ चिकना उखना रखले बड़े ना धइले रही नीमक सब चाट चाट के पी गिला सर मूंग तुर के लाइल बानी एकरा से पी ली यही से काम चले। ठीक लगता। अरे मियाँ तो एकदम थक गइल बा हो तनकी हेजी माल मिलत हुए तनकी माल मार लिया का हो खखरन का माल ठीक बा का हो। हाँ अरे बहुत बढ़िया है मेरा है सो एकदम ठीक बा ना। हाँ ठीक बा कल तो पानी दे देले रहे। अरे ते मेरा हम पियर था बढ़िया है कैसे बरे बाबू बोतल 100 रुपए पूरे लाओ दे एक बोतल नहीं हम चेक करके देख ले हैं। अरे पी के देखो ना बहुत बढ़िया है मेरा है तो रोज रोज कम देते पानी में बोतले में गिलास नहीं खे मारा है से बोतल से पीला रखे के चाहत रहे तो तू ना कह थोड़ा जाके दुकान पर जय हो बाबा ओ शंकर भगवान रिवार बाबा सुना ताऊ तनके बेच पैसा कौड़ी लेत रहिया त मावो ते मन लाइट लागिल बा ठीक बा। अरे मर्दे माल तो बुझाता कि एकदम माल ए मेरा बहुत बढ़िया माल ए खखनो अरे इकर माल तो बड़ी बढ़िया एकदम एक नंबर के ना बा। हाँ बढ़िया है इसमें बुढ़ापी में कोची एक नंबर के माल बा। अरे बुढ़ापा में हम तो हरा के ना कहनी हो हम तो जरूरिया कहनी हो कि माल का ठीक बा ऐसा तोहार दारू बा कि पियला पर रात भर बेचैन जी भई रहता एकदम बेचैन नींद नहीं खेला तोहार दारू इतना बढ़िया बा बेचैन हो जाई बेहोश आदमी सूझ जी है माल तो माल बहुए। अरे बहुत ये क्या करता रे दारू
यहाँ जो यहाँ से यहाँ माला असल नहीं के करे के। अरे हम तोहरा के नहीं कहो हम ओकरा कहनी दरुइया वही माल के माल भइल कि हे माल के माल होता हे मलिया के न कहनी हो। ठीक बा कल के बा कोई आई कहाँ कोई बा मर्दा कहाँ आई सब जान नहीं के हो का करे लागल रहा में कम न कब आई हन जा जा हो जा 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 पी के का हो गई। अरे बाप रे अरे तो माल बड़ी बढ़िया अरे अरे रे अरे ये तो भाई बड़ी बढ़िया अरे कबे से जो सब दारू पिया के माल माल के बड़ा जा दारू के माल कहला सन दारू के माल कहला अरे हां में कह दो दारू के माल कहता सन दारू के माल ना कहला तारे का बुझाला सब दारू के माल कहला बुढ़वा के दाता बोला ए ले जा बुढ़वा के ले जा कहत रही कि कमे पिए जा पिए तो का बोलता जा पैसा दे जा पैसा दे जा पैसा ले नहीं सके ना आदमी खन दे ले अरे पैसा दे बुढ़ा हाँ पैसा दा जा ले फेन बुढ़वा गिरी का अरे बुढ़वा जात करे के पैसा दे ए लिया के जइबा जा लिया के पैसा ना ले बे पैसा अरे हाई होश बानी का पैसा ले बुढ़वा काला एक काले पर ले ले सब अरे तू है बैठ ना ले ले पैसा काल ले बे ना उधारी माल लावे के बा पहले सवेरे लाइव कैसे ना हो काका हमरो दे अरे हम दे कितना खाएंगे पानी हाँ तो दूर देर का हो गई दे हाँ हो गई जा भाग ले ए झुनझुन काका। हाँ बोलो बता। अरे यार तू तो बहुत बुद्धू आदमी है। कोई उपाय बताओ ना कि मंगरुआ कहिए से दारू बेचता आ पैसा उसा है नहीं खे तो ओकरा भी कैसे दारू पियल जी। तो उपाय बा। हाँ बताओ उपाय बताओ थी। हाँ तू जाके दारू पीह हाँ हम पुलिस हाला करब हाँ। ओने से दौड़ के आई तो हम बैठले रही मुझे ना तो जो बैठे रही माल धैले रह सब भाग गए माल बच जाई। हाँ बस हमने के दूना आदमी काम हो जाई काम हो जी ना एक नंबर के एक नंबर ना हाँ। उपाय सही बा ना भर पेट हो जाई काम। एकर बहिन के बढ़िया उपाय बा ई तो आज मंगरुआ के दारू ढेर दिन से बेचता हाँ तो चूना ओकर लगा ही के बा। अरे दारू का हाल सलमान अरे मंगरू हाँ हाँ भाई चिन्ह तारे ना हमरा के हाँ बुढ़ा हाँ हाँ बुधना हमारी माल बढ़िया बढ़िया बैठ पी ले बढ़िया के बहुत पैसा दे अरे बढ़िया ना तो माल 1 रुपया ना दे आटे पर पी के देख देख बोतल बदरिया 1 रुपया एक बोतल दे तू दे 1 बोतल दे माल तो एक नंबर 1 बोतल दे पहले पी ही ओकर बाद का हो खखोरन नासा हो गइल बा का हो खखनू परिकल बड़ा जा डेली हाँ देख बोतल गिलासिया दे ना खा अरे सुन अरे बोतल से पियला तो हाथ में इतना जादू बा ना बोतल से पियला तू जब दे दिलिस बोतल से तो हम बोतले से पियम आउ कोनो चीज हमारा ना सोहाई आ तोर देखत है तोर दारू में कितना नशा बा कि तोर हाथ में नशा बा। अरे पहले पिया में बुधना के पहले तोर ऐसे आउते तो निशा हो तो पहले पी के देख अरे भाई थोड़ा तू ओने जो ना हमनी के बतियात है या भौजाई ही या का करे के बा अरे तो पहले पियला एक तोर निशा हो गेलो तू जो ना अब जाइम ना तो पी अक्कर बकर कइले बा के जा इतना जो लोटा तार सन बिना ना सके काला है माल हो ए खखोरन हाँ जी काला माल है माल वही ना कहते हैं कि काला बहुए काला माल है का कहत अरे दारू के माल तो काला है रो हमू माल काला है अरे हमू गरी लावे ना हां हमू लावे गरी त ही सही कहते कि माल तो बढ़िया दिया काला हो माल काला हो ओकरा घरे गरी ना तो देखो मुस्का पिया
ओकरो घर गई है तो मौगी दे लगी कहते कैसन दारू हमरे काला माल दे काला दे लगी है। अरे भाई गिरैबो का अरे नशा हो गेलो होई सब डाल ले ले हम ही गए एक डाल ले लेम अगर गिरल माल डाल ले लेम डाल तुरंत ले लेम। अरे ये दू घोटलो से गिरो घोटा पिया कौने सुन ए मंगरू भाई हां तोर माल एकदम काला बा टाइट बा माल बढ़िया बनल है हाँ एकदम तोर माल टाइट बा अरे हर बेचाता एकदम एक दू भाई लोटता सन मुर्गिया ने खा मुस्कात या तो जान ले ली एकरे के बैठाव डेली दारू जाई ना तनी मन चल मजाक कर ले कोनो दिक्कत नहीं है ना ना हमू जो घर जाई ना अरे तो दारू बेचे वाला के का इज्जत बारे जो ना घर हमू जाने वो भौजाई लगल तो करे दारू बेचे वाला का इज्जत बा दारू बेचे वाला के बोल का इज्जत बा दारू अरे बेचे कल से वाला तू के? ना तो ये बेचे कल से हम ही बेचबो कपार तक खइले भाई समार दारू बेचे वाला के इहे इज्जत ह क्या सब तो कमाते बनी तू दारू बेचबे तो तोर मेहरानू से कोई बोलबे करी अरे तोरे चलते तू गहू की आवत बारसन बुरवा कैसे हाँ, भाई बोले ना बोली ना बोली तोरा चलते नहीं खे बेचाती दरुइया तू ले ली से तोरे एकरे चलते चलते बेचाता रहने नहीं सुना चाहिए तेरे के कार से तो बेची है पैसा तो 2-4 महीना पैसा तो खींच ले पैसा तो ले ले दे पैसा 2-4 महीना कमा ले दे पैसा ऐसे मरती चल बे फुर चल बे से चला के दे सुननी है कि होया घर बनावत रे बनाई ना पैसा कमा ली तो ठीक है बा देखे थे ढामी से पीछे पीछे के बचे ढेर गाड़ी पे घूमने लगला दारू बेच के 2 लीटर तक हो गेल हो हाँ 2 लीटर का वो ऊपर चलता ठीक 2 बा लीटर बना के ऊपर चलता मकान ये सब बक ये बैठ गए दारू पिया के ये सब बक मकान बनाने गाड़ी ले लेने आओ देख अरे चोरी क्या करो बस तू जब पी के देख। नहीं ले ये सब बक तोरा मकान से आया थी से कौन देख। कौन रे पुलिस भी खबर हो जी ना तो चल जीबे जेल पुलिस भी हाँ पुलिस पैसा- खबर कर देबे पैसा लेबे तो पुलिस भी खबर होई पैसा तो लेबे करब नहीं तनी मनी कहबे तो घलुआ दे दे पी ली है नहीं कही ना पुलिस भी खबर ना दे गलुआ देबे ना अरे अरे मर्दे अखनु क्या हो गेल अरे वो ना गिराई ओकर ना गिर तोर गिरबो औ खतरन तो सुतल हइए बान यो मोलिया गिरा दिया शंका रे आगे ए बुधन रे ए बुधन माल सब जागल हो ना बुधन ए बुधन हाँ हाँ का हो गइल पुलिस आइल कहाँ बा पुलिस आइल बा कहाँ पुलिस आइल बा भागो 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 हेने आवा हेने आवा ना ना हम के नहीं रहल जी हेने भागो हेने भागो लुका जा ने हेने लुका जा हां भाग ला झुनझुन जी द एकर बहन के तो यार दिमाग तो बहुत काम कइला तेरा दिमाग में काम केलस ना अरे यार तू बहुत काम का आदमी है चलो जल्दी पियो जहाँ जाइली हाँ। जहाँ खेला कर दिए जल्दी पियो ना तो हो सकेला कि कुछ गड़बड़ मत हो जाओ पिया तू तो अभी तक शुरू कैले बड़ा हां अरे माल बहुत है हां माल बहुत है यार पी के बौरा जाएगा ठीक बा आ ओकरे द्वार पर जाके हाड़ियों पटक दिए हां हाँ पिया पिला अगर हम पी के अगर माल बौरा जाएगा बढ़िया बात बा, ठीक, है, हाँ। काला है इसमें। काला है हां पिया ठीक बा ना ठीक बा ढेर पिलनी उल्टी सन मियाज होके लगा तो मत पियो ना तू ना। पिया बाल्टी हाँ। बर्बाद देवे के बाद हाँ, बाल्टी ना, बर्बाद धीरे जाई। धीरे पियल जी हां बड़ी पियल जी वो तो गइल अपना घर है हां वो तो सोचत हुई ना मंगरुआ सोच हुई ना अगर बहन के कि का कहाला हम लेकिन पूंजी निकल गई लोग पैसों का हां पूंजी तो निकलिए पूंजी निकल गई माल हाँ। बचत वाला है बचत वाला है फ्री वाला है हां हमनियों के फ्री में मार लेवे का मार लेवे का। फ्री में मार लेवे का पी लेवे का अब मंगरुआ वो भाई जाइल हम जी बाल्टी से का पी ली अपीला बाल्टी से हाँ, पी लाओ रुका। बाल्टी से पियो हां रुका पिया ताई वहां हमारे से रुका, उजिला रुका। जी देख हाँ, हाँ। उजिला जी पी उधार ला। जी हाँ तू पीला ठीक बाल्टी बा। से पियो पियो ना पिया ताई अरे दारू से नहा जाए के बाद एकदम पिया एकदम दम तक पिया आज ऐसा कहियो तहार दिमाग काम कइल अगे कुछ दरुइया तो बचल रहे ओ में आ पुलिस हाला कर दिला हसन आ हामी के भाग जा हेने उ दूर हो नहीं रुक गइल हसन रे सुना आओ झुनझुना चल चल तो देखल जा दरुइया देखल जा पुलिस आवत कहां पुलिस आइल बा आ, ओकर बहन काम कोगले पूछो नहीं है तो कहता उसको झूठ हो प्रशासन कहाँ आइल बा एको पुलिस जरूरिया पिए के चेक करने कहता सा ना ऊ
तब चल तो हमरा धारा चलो जेता कहते सन तो हमरा देखत ई बल्टिया बनावी तो हमरा सोड़ देती जना के अहो लागत अब ना बोला। मुझे बैठल बड़ा अगर सन बहन के ओकर घर चल चल बनवाई गोते गोते चल सब ई सब बंद होखे वाला बा बैठल बड़ा हाँ आ सरकार जौन चल बा चल चल भर्ती चल चालू करे वाला बा गोते गोते आओ मैं आओ मैं आ ई सब बंद हो जाई हाँ। अब हमनी कोनो चल। पिए के बाद तो भर्ती में पियल जी पियो जितना बचल बा आ सब पियो घर बनवाई सब अधूरे रह जाई पिया घरवा पिया अरे इहने पीता से पकड़े और दो अरे बुधना कहता दारू बंद होके के बाद बुधना के तो धल लस भकरावा दारू नशा में हमरा सब तो इज्जत ले ले अरे अरे सब तो इज्जत ले ले रे आधा घर बनैले बड़े दारू बंद होके ला बा चल दोसर कैसे होखी कैसे जाके काम पर कर जाके काल से काम करिए जो ई सब तो इज्जत बुला दे हमरा के इज्जत सब ले ले उठाओ ना तो तू लेके आ चला नी घरे चल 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 ठीक बा जो लेके आ अब तोरा पीछे ना लगम चल